तुम सहरिया मन कस हमर जिनगी कहाँ होथे यार? हमर जिनगी म तो सुख सुविधा अउ संसाधन के अभाव होथे यार। हमन तो जंगल म भटकना अउ घाम पियास म बूता करना, इही तो हमर जिनगी आय यार। जंगल के वनोपज ले चार, तेंदू, महुआ ल सकेल के हमर दैनिक जीवन के जरूरत ल पूरा करथन यार। तुहर मन कस दाई ददा ऊपर निर्भर नइ रहन यार। अउ गर्मी के छुट्टी म अइसन वनोपज ल सकेल के हमन अपन स्कूल जाए के तैयारी करथन। फेर हाँ, ननपन म ही हमन जिनगी जिए के सीख ल सीख लेथन। अउ इही तो आय यार, जेकर सेती हमन बड़े हो के भी कभू बेरोजगारी के रोना नइ रोवन। महुए की मादकता और महक से तो हम सभी परिचित हैं, लेकिन महुए का ये दूसरा रूप है, ये महुए का फल है, जिसे हम गुल्ली टोरी के नाम से जानते हैं। और इस पर जीवन का ये मेहनत हमें जीवन की बहुत बड़ी सीख देती है।